घणो जिक्र कनि था। केड़ा मर्द जेके अल्लाह जो ॻाल्हायो घणो अल्लाह जो जिक्र कनि था। ऐं अल्लाह फरमायो वसाकिरात ऐं उहे औरतूं जेके अल्लाह जो घणो जिक्र कनि थियूं। उहे अल्लाह जो घणो जिक्र करण वारा मर्द ऐं अल्लाह जे क़ुरान फरमायो वसाकिरात ऐं अल्लाह जो घणो जिक्र करण वारी औरतूं अल्लाह जे क़ुरान फरमायो अअद्दल्लाहु लहुम मग़फ़िरतन व अजरन अज़ीमा। सुभान अल्लाह। अल्लाह जो घणो जिक्र करण वारा मर्द ऐं अल्लाह जो घणो जिक्र करण वारी औरतूं अल्लाह तबारक व तआला इन्हनि जे लाइ वॾा इनाम तयार करे छॾिया आहिनि ऐं अल्लाह इन्हनि जे लाइ क़यामत में बख़्शिश तयार करे छॾी आहे। सुभान अल्लाह। अअद्दल्लाह अल्लाह इन्हनि जे लाइ तयार करे छॾियो आहे। वॾा इन्हनि जे लाइ इनाम आहिनि, वॾा इन्हनि जे लाइ इकराम आहिनि। जेके अल्लाह जो नालो पुकारनि था, अल्लाह जो जिक्र कनि था, उहे मर्द ऐं उहे औरतूं जेके अल्लाह खे यादि कंदा आहिनि, अल्लाह खे यादि कंदे उन्हनि जो ॾींहुं ऐं राति गुज़रे थो। अल्लाह इन्हनि जे लाइ वॾा इनाम तयार कया आहिनि ऐं अल्लाह इन्हनि जे लाइ बख़्शिश तयार कई आहे। ऐं जॾहिं इहे मरना क़यामत जे ॾियारे ते ईंदा त अल्लाह जे हबीब फरमायो इन अल्लाह जे जिक्र करण वारनि मर्दनि ऐं औरतुनि खे अल्लाह पंहिंजे हथनि सां इनाम अता कंदो। सुभान अल्लाह। अल्लाह पाण इन्हनि खे इनाम अता कंदो। अल्लाह पाण इन्हनि खे बदिलो ॾींदो। मुंहिंजे साईं फरमायो इन्न लिल्लाहि जन्नतुन लैस फीहा हूरुन वला कसूरुन फइन्नल्लाह ताहिका। अल्लाह ताला हिकिड़ी जन्नत तयार कई आहे जंहिंमें हूर न हूंदियूं, किरमान न हूंदा, कसूर न हूंदियूं, पर उन जन्नत में अचण वारे खे अल्लाह जो दीदार नसीब थींदो। सुभान अल्लाह। इन जिक्र करण वारे मर्दनि ऐं औरतुनि खे अल्लाह पाण पंहिंजो दीदार उसरो जमाल ॾेखारींदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं अल्लाह फरमायो रिजालुन ला तुलहीहिम तिजारतुन वला बैउन अन ज़िक्रिल्लाह। उहे मर्द जेके अल्लाह जो जिक्र कनि था उन्हनि खे अल्लाह जो जिक्र उन्हनि जे वापार खां नथो रोके। भले तव्हांजो हथ कार सां हुजे पर दिलि यार सां जुड़ियल। हथ सां अल्लाह ईअं नथो चवे त हथ सां कमकार न कयो, पंहिंजो धंधो पंहिंजो वापार न कयो। अल्लाह फरमायो पर मर्द उहे आहिनि जेके पंहिंजो कारोबार बि कंदा आहिनि, वापार बि कंदा आहिनि ऐं वापार सां गॾोगॾु अल्लाह जो जिक्र बि कंदा आहिनि, अल्लाह खे बि यादि कंदा आहिनि गॾोगॾु। छा ख़्याल आहे अल्लाह जो जिक्र कबो या न कबो? सुभान अल्लाह। अल्लाह जे हबीब फरमायो मदीने वाले साईं फरमाए त यक़ूलुल्लाह ताला अना इंद ज़न्नि अब्दी व अना माहू इज़ा ज़करनी। जॾहिं न मुंहिंजो बानो वेही मां अल्लाह जो जिक्र कंदो आहे। छा कंदो आहे? ॻाल्हायो अल्लाह जो वेही जॾहिं बानो जिक्र कंदो आहे रब फरमायो व अना माहू मां अल्लाह अर्श अज़ीम तां लही अची गोॾो गोॾे मां मिलाए जिक्र वारे माने सां अची गॾु वेंदो आहे। हदीस कुदसी आहे। मदीने वाले साईं फरमाए त अल्लाह तो फरमाए मां अल्लाह उन बाने सां अची गॾिजी वेंदो आहियां जेको बानो मां अल्लाह जो जिक्र वेही कंदो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं फरमाए था व इन ज़करनी फ़इन ज़करनी फी नफ्सी ज़करतु फी नफ्सी। पर जॾहिं अकेलो थी वेही करे मानो मां अल्लाह जो जिक्र कंदो आहे। बस औकात तेरी हालत हूंदी आहे माण्हू दुनिया जे कमकार खां फारिग थी करे अकेलो थी वेही करे अल्लाह जो जिक्र कंदो। रब फरमाए त मुंहिंजा महबूब जॾहिं बानो अकेलो थी वेही करे मां अल्लाह खे यादि कंदो आहियां मां अल्लाह वरी अर्श अज़ीम ते अकेलो थी वेही करे व इन ज़करतनी फी मलइन ज़करतुहु फी मलइन खैरुम मिनहुम। पर जॾहिं बानो वेही न महफ़िल लॻाए, मजलिस लॻाए, जमायत जी सूरत
अल्लाह फरमाए तो हदीस कुदसिया तमा अल्लाह वली अर्श अजीम ते पंहिंजे मलाइकन वारी जमात में भी पंहिंजे बाने जो जिक्र कंदो तू वेही फर्श ते रब के याद कंदो आई मालिक वरी अर्श ते वेही तो के याद कंदो आई सुभान अल्लाह इन तकर्रब इलैहि शिब्रन तकर्रबतु इलैहि ज़िरान साईं फरमाए ता रब तो फरमाए जने मानो अल्लाह जे जिक्र जी मजलिस जेना हिकड़ी गिरात बराबर अगे हलंदो आ तकर्रबतु इलैहि ज़िरान तब अल्लाह जी रहमत वरी इने दा विख पांजी डोड़ पाए हलंदी आहे सुभान अल्लाह तू गिरात बराबर अल्लाह जे जिक्र जे वेझो थे गिरात बराबर अल्लाह जी रहमत वरी विखू खणी तुझे वेझो वंजदी आहे साईं फरमाए ता हदीस कुदसिया व इन्ना तानी यमशी अतैनु हरवलतन जने मानो अल्लाह जी जिक्र में विखू खणी दुआ कदम खणी दुआ अल्लाह जी रहमत वरी ठोक पाए माने माने के कुर्ब जे भाकुर में सुभान अल्लाह वली फजीलत वा अल्लाह जे जिक्र जी अल्लाह जे जिक्र जी तमाम वली फजीलत वा ऐ मुझे आका फरमायो मदीने वाले साईं फरमायो हजरत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत है वाबी सईद अल खुदरी अन्नहुमा शहीदा अल नबी अन्नहु काल ला यकदु कौमन यस्कुरून अल्लाह इल्ला हफ़तहुम अल मलाइका साईं फरमाइता जने बाना ही अची अल्लाह जे जिक्र वारी मजलिस में वेंदा है अल्लाह जे जिक्र वारी मजलिस में वेंदा हफ़तहुम अल मलाइका अल्लाह जा मलाइक उन मजलिस के घेरे वठना सुभान अल्लाह घेरे वठना साजे खां खाबे खां उत्तर खां ओलह खां ओभर ॾखण खां चईनी तरफ खां अल्लाह जा मलाइक इन जिक्र वारी मजलिस के घेरे वठना सुभान अल्लाह ऐं साईं फरमाइता व गशियतुम रहम ऐं जिक्र वारे हल्के वारी मजलिस के मथा अल्लाह जी रहमत जी बरसात वसनी आहे सुभान अल्लाह व नज़लत अलैहिम सकीना ऐं अल्लाह जे तरफां इन्हनि माण्हुनि जी दिलनि ते अल्लाह सुकून पैदा कंदो आहे सच ॿुधायो इन मजलिस में तव्हां वेठा आहियो तव्हांजी दिलि खे सुकून मिले थो या नथो मिले सुभान अल्लाह राहत मिले थी या कोन थी मिले पई हिन मजलिस में नबी जूं नातूं तव्हां ॿुधियूं अल्लाह जो क़ुरान तव्हां ॿुधो पिया अल्लाह जे हबीब जो फरमान ॿुधो पिया छा तव्हांजी दिलि में सुकून पहुचे पियो आराम पहुचे पियो तव्हांजी दिलि में सुभान अल्लाह व ज़करहुमुल्लाहु फी मन इंदहु जने बानो वेही अल्लाह जो जिक्र कंदो आ त अल्लाह बि वेही अर्श ते पंहिंजे बाने सुभान अल्लाह नबी सईद अल खुदरी अन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अय्युल इबाद अफज़ल दरजतन इंदल्लाह यौमल क़ियामत हजरत अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमाइनि था त असां मदीने वाले साईं का सवाल कई हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम का असां पुछा कईसीं त या रसूल अल्लाह क़यामत जे ॾियारे ते असां जे सभिनी इबादतुनि मंझां फज़ीलत वारी इबादत कहिड़ी फज़ीलत वारी इबादत